देख सकथव, मैं हा दिखाता हूँ रियलिटी। भाई के ला दिखा के बहू भाई आही था, बनाही नहीं भाई, अच्छा बनवा। हाँ। बिकट खबड़ा वाकई में, वो बेचारा बना बना के रखत जाथे, अपन खात जाथे। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग में। आज के व्लॉग देखो आप, मतलब बिकट मजा आही, समझ रहे हो? कुछ अलग टाइप से। मम्मी ले मैं बोले कुछ खाए बर बना दे अइसे करके, तो का का बोलिस मोला सुनो आगे वीडियो में, देखा आप मन। तो चलथन अपन ऊपर किचन साइड। तो दोस्तों जैसे कि देख सकत हमन का करत हन, टाइम पास। मम्मी बैठे का लेके, कड़ाही में चीला बनात हन हमन, समझ रहे हो? समझ रहे हो? तवा है ना अभी गंदा है, ओला पहली छोड़ो। देखो ये दे बैठे हमर साथ में। तवा ल का हो गया वो? मंजाई नहीं रे। तवा मंजाए नहीं है तो मांजे के डर में कड़ाही में बनावत। ले बताओ, मैं बोले मोर भूख लागत, बना, मतलब बना कि कड़ाही में बनाओ का रे तोर बर, अइसे कि ये ताना मारे वाला बोलिस। मैं बोले हाँ बना दे कि, तो सही में बनाने लग गए। देखा तो हमला का मतलब, हम तो खा देथन भैया। और मस्त बनत देखो, फिर भी अच्छा स्टाइल से बनावत है। अरे हमन तो कहीं भी बना के खा देथन, हमन ला खास मतलब एकदम प्रोफेशनल मतलब नहीं रहा कि ऐसे रहना चाहिए। हमला तो रोटी भी तेड़ेंग बेड़ेंग मिलथे त खा देथन, खाए से अच्छा लगथे भैया। शेप ला कौन देखत रही, गोल है, डब्बा है, त्रिभुज जैसे कि। जल्दी बना, जल्दी बनाओ। ये देखो तवा थोड़ा गंदा है, मंजाए नहीं है, धोवाए नहीं है। एमा का मम्मी अतना आलसपन करथस वो, अतना तो मैं मांज देता हूँ। कैसे? हमारे यहाँ ना जब भी चीला वीला बनथे ना, तो चीला बनाए के बाद खा डालथन हमन। खाए के बाद ऐसे होथे कि हमन ला बहुत अच्छा लगथे ना, दोनों भाई अपन अपन बर बनाए ल भिड़ जथन, तेल लगा के अउ घोल के। अब हमन ला कैसे टाइप के पसंद है पता है? चीला पापड़ टाइप एकदम तलथन ठोस, वो वाला चीला खाए में ज्यादा मजा आथे। हमन वैसने खाथन पता है, फुल पापड़ टाइप। हाँ ये वाला। लेकिन ओकर साथ अगर चटनी मिल गए पीसे वाला तो अउ मजेदार। कैसे वो? अभी पिसाने वाला है। हाँ पिसाने वाला है। पीसना था, का करत हस? वैसे कड़ाही में शेप बढ़िया बनत यार, ऐसे शेप जो है ना, ऐसे लगी कि गोल ऐसे एके जगह में इकट्ठा हो जी, लेकिन ना धीरे धीरे करत त गोल बनत मस्त। अउ चटनी ला भी पीसत हे। मम्मी सोचे रहिस कि सब ला बना लेबो रोटी ला, बाद में चटनी के साथ तुमन खाहा ऐसे कि, लेकिन हमारे यहाँ इसने चे कुछ भी बनथे ना, वो बने के पहली सब खतम हो जाथे, समझ रहे हो? ये दे निकालत टमाटर, टमाटर ये देखो निकालो अच्छा से, वो फ्रिज के पीछे में बैठ गए रहूँ टेक के। हमारे यहाँ इसने होथे, कुछ भी बनाना रही ना, बनत बनत खतम, मुरकू तलत रही, क्रेडिट मैं लेता हूँ खतम करे के। तलत तलत गायब आधा है। ये देखो मस्त बनाती है। हाँ निकाल, डोसा खाए में ज्यादा मजा आ जी। ये देखो चीला कामा के निकले पता है? कड़ाही के चीला, नया नया इन्वेंशन होथे हमारे घर, समझ रहे हो? बनाने वाला ये देखो, देख रहे थी एक्कन। खाने वाला। अउ खाने वाला के नाम तो आप मन जानते हो, है ना? कभी कभी महू बना लेता हूँ, कभी कभी जब ना, कब बनाता हूँ पता है? ए भाग जथे जब, ते बना भाई के मैं थक गया हूँ इसे की, तब मैं अपन बनाता हूँ, खुद खाता हूँ। और अपन हाथ के तो साला गंदा भी बने रही तब वो अच्छा लगथे सब ला, मोला बस नहीं। मतलब लेकिन मैं बनाता हूँ। नहीं, अच्छा बनाता हूँ मैं, हाँ, काबर कि दूसर ला खवा के देख डरे हो दोस्त, बनाथे तो मजा आथे। हमारे घर में कोई नहीं रहती ना, तो दोस्तों मैं अउ का खावन, ऑमलेट बना के, समझ रहे हो? तोला काबर बताओ, तुमन नहीं रहे हो, मम्मी पापा मन गाँव गे रहिस ना, तब बना के खान ऑमलेट वगैरह। अउ हमारे यहाँ देख सकता हो, छोटे से किचन एक नंबर। ये देखो, हमारे ये बेस्ट लगथे। अउ मम्मी का करत हे, टमाटर की चटनी पीसत हे सील लोढ़ा में, पीसो पीसो पीसो। तो अच्छा लगथे चटनी में ना सुबह। मिक्सी के में मजा नहीं आता। मिक्सी के ना जो एकदम ज्यादा प्योर पानी पानी हो जाथे, अउ एमा के बहुत ज्यादा मजा आथे ना मम्मी। सील लोढ़ा के में अच्छा। हाँ, अउ चटनी में देखा तो मिर्ची कितना सारा डालत, पूरा डाल देना एकदम, एके दरी बनायल की दे बदला लेवा, देखा तो मिर्ची डाल डाल के। थोड़ा तेज रही तब तो अच्छा लगे। और देख सकता दोस्तों, ती चटनी पिसात हे मोर साथ साथ, ये हमारी बिलाई भी खात हमारे साथ साथ। अबे तोर बर चटनी वटनी पिसवा दूं का? इसका तो बात ही अलग है भैया, ये कहाँ पहली बार चीला ल खावत हे, वो देख के हंसी आत मोला। मुर्गा मछली खाने वाला आदमी भैया, रईस आदमी है तो ये देखो तो मोर इज्जत नहीं अतका, तुम्हें बताओ ना जिसे काम मन। अब हमारे यहाँ ना होते रहिथे यही सब, कभी कभी बना के खाथन, ऐसे हरकत करते रहिथन कुछ ना कुछ, एकदम मजा आथे हमन ला। लेकिन वीडियो में पहली बार बनात हूँ पता है, हमारे साथ में आगे पापा भी आगे, मम्मी भी आगे, भाई भी आगे और मैं भी, और मजा आथे। दे दे। और कड़ाही में एक नंबर बनत यार, मैं सोचे नहीं रहे हूँ कि इतना अच्छा टाइप के बनी चीला। एकदम जांगर चोट्टी मेरी मम्मी, जांगर चोट्टी। मांजे के डर में कड़ाही में बनवात, लेकिन मैं नहीं मांजाऊँ, काबर मांजा? तबीयत खराब रहिथे तभे भर मांजा ना हो। एला ना मैं ऐसे करता हूँ। चलो। ऐसे करता हूँ। एला डाल देना तब फिर गोल हो। कि मछली वछली खात रहिथन ना, एकर बर अलग से निकाल के रखथन, तबो ले अतना हदरही हे कि खिड़की दरवाजा उरवाजा ल बंद कर देथन हमन ह। एल बाहर म खेद के, चल ते खा डरे, सब हमन ला खाना खान दे कहिके, त खिड़की उड़की ल कूद के आ जाथे। लो बताओ, वैसे झपट्टा नहीं मारे ह, उही उही मेर मंडरात रहिथे। लेकिन एक अउ अच्छा आदत, अब तक के हमर घर में ना एक बार भी चीची नहीं करे ह, एक या दो बार बस करे होही शायद, लेकिन आज तक नहीं करे कहा मम्मी। देखो, एकर आदत बहुत अच्छा लगी, बाहर में करके आथे, मतलब इंसान टाइप के एकर में वो हवा लग शक्ति, घर में नहीं करना है। हाँ, एला हमन पाले नहीं रहन, मतलब आसपास के बिल्ली है, कहाँ से आइस पता नहीं। अब हमरे घर ना रहा दिन भर, त धीरे धीरे ओला पालत पालत हमरे टाइप के समझ लो। अभी भी तीन चार घर घूमत रहिथे, एती ओती सब तरफ, लेकिन यहाँ ज्यादा रहिथे। मम्मी लोग अपने आप हंसती, क्योंकि मेरे मुंह से कुछ अपशब्द निकल गया। फिलहाल मैं खाए के पहले हाथ धो के आ गया हूँ। एला टच नहीं करे रहे हो अत्ता टाइम ले, लेकिन अभी थोकन हो गए रिसी वाला हाथ से, तब बोले। देखो क्या बेस्ट चीला बने, एकदम तगड़ा, एकदम तवा टाइप की। एला बोलथे कला। ये देखो, और सबसे पहली भोग एला लगा देथन। ले भैया, भोग लग जा। हाँ, खा वही ला। अरे वाह, मस्त खावत। ले पापा, आधा आधा खाबो हमन। मैं हवे बनाने वाला। एकदम तड़फड़ छत्तीसगढ़ होवत हे, खावत हे, बनत हे, खावत हे, समझ रहे हो? हाँ रे, मीनू। जा लेके जा, एला मत लाबे पापा, अब ते नीचे लेके जा। देखा था वो बिलई ला, पापा के बात एक बात में मानथे, एक बार में। हमर यहाँ दाल वाल रहिथे ना, हमन अइसने निकाल के खाथन, शक्कर अक्कर पड़े रही दाल वाल ना, जैसे खा देथन। वाह, वाह। हमन ला मजा आथे, कच्चा पोहा भी रहिथे न, बनात रहिथे, निकाल के खा देथन। अइसने मजा आथे हमन ला। चना, दाल, पोहा, शक्कर, सब ला खा देथन। अब देखो मस्त फिर से बनाए चीला एक नंबर कढ़ाई से, कोई पता नहीं चली कि ये कढ़ाई के, तवा के ही बड़ी। देख सकता हूँ, मैं हा दिखाता हूँ रियलिटी। भाई के ला दिखा के बहू भाई आई था, बनाई नहीं भाई, अच्छा बनवा। हाँ, एकर खाना बने देख के कोनो टूरी पसंद मत कर लेवे, बने बनाथे ऐसे की के। बने दई, मोल काम करे ल नहीं पड़ा है। एक झन बर्तन मांज लेथे, एक झन बना लेथे, एक झन ऐसे कर लेथे, ऐसे कर, हमला कहीं जरूरत ही नहीं पड़ा। ऐसे की मत सोचा, हम इसने करत हन। हाँ, नहीं लाया हूँ। इसको फिर भोग लगाइए एक कन। ले ले मीनू। चीला खा। हमर ले ज्यादा खाई हो। हाँ यार। तेलहा खाथे ना। मोटा जबे रे, तेलहा मत खा, समझ गए? ऑयली ऑयली, चर्बी ल कम कर, सिक्स पैक बना बने। मम्मी के लिए भी रख देती है। पूरा तो पी खात है, तो मैं मम्मी क्या खाती है? खाई? मैं क्या खाती? गेहूं आटा डाले ना, देखा सीधे अच्छा लगत है। देखा। मैं एक चीज अउ बताऊं, मैं कुछ भी खा देता हूँ ना, मोर सब खतम हो जाथे खात खात। मम्मी के खा लेता हूँ मैं, लूट के खा देता हूँ ना वो। खबड़ा नंबर 1। अभी खैर दे दिसे, नहीं दवत लूट लेता हूँ मैं। चुपचाप एक बार कहीं काम करते, मोबाइल में देख तो पट ले लूटता हूँ इसने। एकदम सही सही बात। कितना खाबे रे? तो देखा, फिर मस्त वाला चीला निकाल दिसे है, एकदम तगड़ा निकालत यार। ये तो पूरा टूरी मन टाइप बनावत है, एक नंबर। बचपन से सब सिखा दे है ना, देखा था हमन ला, कुछ कुछ चीज ला छोड़ के बाकी सब। हमर घर लड़की नहीं इतनी सीखू है। रंगोली भी बनाथन हमन, पता है कि नहीं? दिवाली टाइम में, दिवाली वाला व्लॉग देखा, हर त्योहार, हर बार, हर चीज के देखा व्लॉग मन में डले, मजा आई आप मन ला। लाइफ स्टाइल एक नंबर, जैसे एक मिडिल क्लास घर के लाइफ स्टाइल रहिथे, का का करथे, कैसे, सब चीज देखे ल मिली। अउ बिगड़ मजा आई लाइफ स्टाइल में, कॉमेडी थोड़ा बहुत। खा सुबह। अबे यार, मैं खा लूँ। शकल ल दिखा, कौन सा मास्टर शेफ अस की दिखत नहीं है, देख। नहीं, नहीं दिखाए भैया। मास्टर शेफ छत्तीसगढ़ में जाही, इंडिया में नहीं जाए। बिकट खबड़ा वाकई में, वो बेचारा बना बना के रखत जाथे, अपन खात जाथे। हो गए, पानी देन दे। मुरकू उरकू भी बनाथे, मैं ही अच्छा खाता हूँ। बावर्ची उठ गया अब। खाए नहीं मिले हाँ ना। ये बदमाश है ना, छोटका। एक कन देना तो भाई। मत ही तेमा के खाबे। अच्छा, मम्मी बनाए लागे अब? मम्मी अब जस्ट उल्टा चलिए, देखो मम्मी बनाई अब। नान चीख दे ना बे, सब ला खा देबे, तो ऐसी थोड़ी ना चली रे। ये क्या है, एकदम कुकुर बिलाई टाइप देता बे मोला। ये कुकुर बिलाई टाइप नान चीख देता। देना। नहीं है बे। इसका आदत खराब है भाई। कुरकुरे उरकुरे चिप्स भी खाते हैं, मंगता दत्ती कन देते कुकुर बिलाई टाइप। देना अच्छा से। देना यार, एक कनी के यार, ऐसा थोड़ी ना होता। वो खान देन मैं दूँ अब एक ठो। नहीं है, मैं दे हूँ। तो ते बनाबे, ते हूँ देबे, ऐसा थोड़ी ना होता। अच्छा बनत कि नहीं बता। एक नंबर। चल जा भाई, नहीं है, खत्म हो गया, जा। एक कन मिर्चा ल धरा ना। खाए पिए में बहुत आगे रहिथंव, जैसे कि आप मन ला बताए हंव। काकरो घर, दूसर घर जाबे ना, लेकिन कहे ल पड़थे, कहिथे खा लेवा, अइसे कहिके, नहीं खावन, अइसे कहिके कहे ल पड़ जाथे। अब दूसरा बार कहिथे त खा लेथन यार, ओमा का हे, खाए पिए म आगू रहिथन, हमन थोड़ी शर्माबो ना वो। अभी लूटामारी होने वाला है। ए, लुटिया। इसने छोटे पता है, मैं कहीं बाहर जा रहिथंव ना घूमे उमे बर, मम्मी मोला कॉल करके का पूछथे, खाए हस कि नहीं कहीं, अइसे कहिके। काबर घर में अइसने अनाप शनाप कहीं भी खात रही, त कहीं उहाँ लाके खात हे, कहीं बाहर से खात हे, अइसे कहिके जानत हे, ले। खबड़ा हे कहिके। त ना बाहर जा रहिथंव त पूछत रहिथे मम्मी कि कहीं खाए हस कि नहीं कहिके ना। चटनी खतम हो गई। दोस्तों, आज के होगे खाना पीना वीना सब। अब मम्मी खाना बनाही, खाना खाबो आराम से। अउ आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहा। अब मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।